रई। और आलेन जमा नना लगी बअर की बाचय। लेकिन आयो बाबा नीम होरमा एंग्है मनवा ख़द्दा ईरकय का मा ईरका। अक्कुन निम्है ती एन बओन। एकासे सच्चाई रई का झूठाई रई अदिन नीम अख़ोर। और लेके नेला पैरिन ती नीन बई नू अम्मे मा सजोय और पैरिन ती नीन ओन डुबा इन्ना खाली नीन जिया उइना गे, जिया उइया गे नीन चना मोख़य बअर की बाचा। अंत ले अदी गही दूसर उल्ला बिरजन मंजा केरा। बिरजन मंजा तो धीरे धीरे तो एंग्है एड़पन ता मनवा ख़द्दय होरमा एकदम किचरी डोड्डन हुरमिन लेबड़ा हेलरय। एंगा गे एकासे मला एकासे लग्गा हेलरा। जल्दी पल्ली लिबड़ियाय की तसल फिर एड़पा पल्लिन एगर की ओथरार की तसले एन हुरमी एड़पा पल्लिन एगर ओथरार की अंतले फिर पूजा पाठ नंजकन। नंजके गही बाद नू हूँ, अदी गही बाद नू एकसानुम राजा सोता एंग्है ओन्टे मनवा ख़द्दस। आसिन एन आवाज चिचकन, आस गे हन्निस मघु, मघु उराँव बाबूसिन एन बाचकन, टूसा अम्मे ओन्द्रा केरकन, तले असानुम बाचकन कि मघु एंग्है एड़पा नू एन्दरा लो चइल बरचा, एंगन गे एन्ने एन्ने बआ लगी ख़ने, हाँ नास गो ख़ने, हाँ बरचा, ख़ने इसे मागे एरा बरचा, इसे मागे एरा बरचा, संतले होरमारिन तेंगा कुद्दिया।